चल भाई, मैं डुबक डुबक के नहाहूँ। हाँ? ए बबा, एकरा काय करत हस वो? काय करहूँ बे, आय बाय बिल आत तेल देखत हूँ। कैसे गा, बिल देख के तोर लेड़ी सटक गे? त कैसे बे, 100-200 आत रहिथे, 800-900 आत हे, त कैसे लेड़ी नहीं सटकही? बिजली बिल के देखे तो पूरा छत्तीसगढ़ के जनता के लेड़ी सटक गे। अबे दे 1000 हे, बाँचही ते करखा उरखा लुहूँ, बिजली बिल पटा दूँ। दे। अच्छा, इसको क्या कहते हैं? पर्रा। पर्रा। अबे साले। एकरा काय करत बे? अबे उसर काटत हे, अरे तमाशा करत हे। इसको खुद अपने हाथ से बनाते हो? बे चल ना देखबो, मैं नहीं देखों फालतू चापला, मैं जात हूँ। अभी बढ़े बिजली बिल से छत्तीसगढ़ के पूरा जनता परेशान है, का कहना चाहते हो आप मन? पूरा चोट्टा सरकार हे करे। अभी हमारे सरकार को 1.25 साल पूरे हुए हैं और मोदी की गारंटी में जितने भी वादे किए गए थे, बिजली बिल, बिजली बिल। और महिला मन ला भी 1000 महतारी वंदन के लाभ मिलत हे। बिजली बिल में भी छत्तीसगढ़ की जनता को बहुत ज्यादा राहत मिला है। मोदी की गारंटी के अनुसार हम लोगों ने अब बहुत होइस रे। भूत तो रे। छत्तीसगढ़ पूरा बोर के पंचायती गोठियात हस। ये काकर लइका निपोर, धरो एला। अब पर्रा नहीं जाना देत रे।